मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आजेर दाड़ो हापण से भळताणी रोमार उतरम 3मो हस्सो 27मो हारीती ध्यान करते, 4मो हस्सो अगडीर पांच हारीवन सदा ध्यान करला। 27मो हारी मा छ जको वातेवन वांचरो छूं, आवचो सांभळो। हनुवतो बड़ाई करेन कांई छे, कांई छेनी कसने, धर्मशास्त्रेती हापण चालरे कनके कोनी, पण विश्वास करे जेर वासुज। भाईबंदो, सांभळे के वाते, येसु क्रिस्तु मा विश्वास रकाडेर लारज देवर दयाती, कृपाती, करुणाती हापणने फोगट रक्षणा देरो छे। हापण मा छ जको मोटपण, ज्ञान, अक्कल, आचो, नियत कन कजोको कांई सदा छेनी। आदमी ओर आच कामेर वड़ीती रक्षणा कुणी सदा पा सकेनी, आदमीन रक्षणा लाभेनी। जेर कारणज आदमी कन्नाय सदा गर्रा बड़ाई करेर छेनी। पौलु भक्तिदार सवाल पूछन ऊ जवाब देरो छे। ऊ सवाल कांई कतो रक्षणार वड़ीती छ जको हापण कतरा आचो काम करांतोई वो कामेर वड़ीती बड़ाई करेर छेनी। लपण आजकाल कतराईको आदमी वो करजोको दस्योको वतो केरो कांईको वार्षिक रचे। आदमी ओर आच कामेर वड़ीती रक्षणा आदमीन लाभेनी। देवेर मुणागे आदमी लोक से सदा पापीज वेन छे। ये पापेर रणेन आदमी ओर वूज फेड सकेनी। जेर वासुज येसु प्रभु हापण से पापेर रणेने फेडो। देवेर आंगणे मा जायने हरिया बागेने हकदार वेने येसुज वाट, सत, जीव वेताणी छे। देव छ जको प्रभु येसु क्रिस्तुर तर्पेती मालम किजोको सत्यने वळकाणी करलेन मातो नवान विश्वास करेरो आदमीर जीवनने कतराईको आचो वेताणी छे। लपण रक्षणार कामेर वड़ीती हापण विश्वासमेर जीवनेर वड़ीती देवेर महिमा आवचे। विश्वासमेर नियमे मा हापण देवेर कृपान पाते रांचा। जेर वासु कांई पौलु केरो छे, धर्मशास्त्रमेती हापण चालरे कन कोनी पण विश्वास कररे जेर वासज कन केरो छे। रोमार उतरम 3मो हस्सो 28मो हारी। जेर वासे चाले जेर कारण कोनी पण विश्वासेर कारणे नर देवेती राजी वेरो कन मालम करलेरे छे। भाईबंदो, धर्मशास्त्रमेर वड़ीती कुणी सदा देवेर नियतेन पा सकेनी। विश्वासमेर कारणज आदमी देवेर नियतेन पारो छे। देवेर नियत विश्वासमेर वड़ीती हापणेन लाभरो छे। एमा देवेरो कृपा, करुणा, प्रेमा, दया छे। जेर वासुज देवे मा नवन देवेर वातेर नई चालताणी वन महिमा करनो, आदमीर गर्राने, मस्तीने दाबना कन देवे मा आदमी नवजू ई करछे। देवेर कृपा विश्वासमेती रेन देव दिनो जको कर्रो जको मेलेर वड़ीती देवेन महिमा करनो। रोमार उतरम 3मो हस्सो 29मो हारी। नवतो देव इदेवाळेनज देव के, परल जनुन सदा देव कोनी कांई, सासीज परल जनुरो देवज। भाईबंदो, सारी जगेन देव एकज। यूदुलेने एक देव, परल जनुने उज्जोको देव छेनी। देव कन कजोको एकज कन कजोको सत्यने पौलु अत मालम कर्रो छे। यूदुलेन छ जको देवज परल जनुन सदा ऊज देव वेताणी छे। धर्मशास्त्रमेर आच कामेर वड़ीती सदा आदमी लोकुने देवेर नियत लाभेनी। धर्मशास्त्रमेती देवेर नियत लाभतो जना देव यूदुलेरो देव वे जावचे। लपण देवेर नियत विश्वासमेती लाभचे। यूदुल वतोई, परल जन रतोई, कुण रतोई, येसु देवेन पूरो दलेती विश्वास करतो देवेर नियतेन पायवासु। येसु क्रिस्तु एक जातेरो वलादेरो देव कोनी, ऊ सेरो देव वेताणी छे। ए जगेर अंधारे मा बंचरे जको आदमी लोक से कतराईको देव देवतल छ कन केलेरे छे, लपण ई ठाल वात वेताणी छे। आजकाल कत देखतोई कुणसीको एक देव देवताउन आदमी लोक धोकते आरे छे, लपण सासो असली देव कुण छ को मालम करलेरे कोनती। सासो देव कुण छ को मालम छेनी जेर वासुज हनु घाले ताणी एज हमार वडबुडेर देव देवता कन केलेरे छे, धारे छे, भजरे छे। लपण सारी जगेने आदमी लोकुन पैदा किजोको देव एकज एक छे। ऊज देव हर घड़ी, काल, आज, सवारे एकज वेताणी छे। ओर मा कांई बदलावणी छेनी, ओर कांई को 10 हात पगे छेनी, ऊ सारी हापण नई छे। ऊज देव येसु क्रिस्तु प्रभु। भाईबंदो, हरदेर काल्डो, येसु क्रिस्तु सेन देव वेताणी छे, सेरो प्रभु वेन छे, से आदमीउर रक्षणार वासुज, सेन रकेर वासुज, येसु प्रभु स्वर्गलोकेन छोड़न, ए धरती रूम प्रहान, सूद वाटेन, सतेर वाटेन मालम करन। से आदमी पापेर वासु एक झपता मरगो। येसु कतुज रक्षक नरत। हापण पापेर वासु ओर पवित्र लोई रेडन, पापेर सजान खेवताणी, मरन, मसाण वेन, फरहाटो तीनमो दाड़े मोते माईती उठ जको एकज एक देव, ऊज देव, येसु। येसु सारी जगेरो रखवाळो, सेरो देव वेताणी छे। येसु पवित्र देव, पवित्रे मा रेवाळो। देवेर पवित्र छ जको मलकेने कतो स्वर्गलोकेने पापी छ जको हर एक आदमी लोकुने रखताणी ओर राज्यमा लजावछे। येसु प्रभुन विश्वास करलेन ओर भक्ति मा छ जको हर एक आदमी सासी कतराई को नसीबदार वेन छे। रोमार उतरम 3मो हस्सो 30मो हारी। देव एकज। विश्वासेर कारणे यूदीवाळेन ओती राजी करलेरो छे। परलेन सदा विश्वासेर कारणे ओती राजी करले छे। भाईबंदो, देवेर आंकी मा यूदुड कन परल जन कन काई फरक छेनी। यूदुलेने मोटपण छ जको सासीपण धर्मशास्त्रमेर नई, देवेर हकमेर वडिती छ जकोज। देवेर नाळी वेन छ जको जन वेताणी छे। सुनता कन कजोको उंपरेर निशानेती छ जकोज। कुण वतो देवेर वाते मा नवन रचोको, देवेर वातेर नई बंचजोको, उंदेनज देवेर आसीस छे। ऊज देवे मा नवन न रतो सरापे छे। धर्मशास्त्र मा छ जको हकमे शर्तेती भरान छ जकोज। उंदेने माने कोनी कतो सजा तपेनी। इस्राएल्युल देवेर जनुर नई नाळी रेताणी परल जनुने देवे ढें चलावजु रेणो कन देव कुंतन छे। देव अब्राहमेती किजोको करारेने पूरो करेर वासुज देव इस्राएलने टाळ लिदो। लपण देवेर खातर अगडियाती काई कतो देवेर रक्षणा मा यूदुल कन परल जन कन काई फरक छेनी, काई तेड़ी छेनी। येसु मा विश्वास रकाड़ेर लारे रक्षणा पायवासु कन कजोकोज देवेर मोट खातर वेताणी छे। से जागे परे से लोक रक्षणा पावणो कन देव कुंतरो छे। ई रक्षण कन्नावतोई विश्वासमेर वडिती हर एक आदमी पायवासु। धर्मशास्त्रमेन कुणी सदा पूरो करन रक्षणा पासकेनी, केरी सदा वंगायनी। धर्मशास्त्रमेर नाळी विश्वासमेर तर्पेती देव रक्षणार वाटेन नियम किदो। जुनो करारे मा छ जको भोगणे से छांडी वेताणी छे। सासो स्वरूप येसु क्रिस्तुर भोगणज। येसुर भोगण ए धरतीर उंपरे आयोजे लगु जुनो करारे मा छांडीज हुबरेन छे, छांडीज दिकारो छे। सासो भोगण, भरपूरो भोगण येसु क्रिस्तुज। यूदुलेने परल जनुने एकज एक देव, ऊज देव, येसु क्रिस्तु प्रभु। येसु जगेर पाप पाळलेन जारो जको देवेर गोरली पिल्ला वेन सिल्वा मा भोगण वेन मरजान हाटो उठो। येसु क्रिस्तुर माते मा उठे मा कुण वतो विश्वास रकाड़ा चको उंदेन देव नियतदार करछे। मार प्रेमीर ग्वार भिया, बाई, भाई भ्यान, येसु देवेर मातेन तू विश्वास कररी चिके, विश्वास कररो चिके? येसु प्रभु मरगो जेने, वो उठो जेने तू विश्वास करस तोज देव तोने नियतदार करछे। देवेर सासो असली नियत यूदुलेने, परल जनुने, से लोकुने येसु क्रिस्तु मा विश्वासेर वडितीज हर एक लोकुने लाभरो छे। रोमार उतरम 3मो हस्सो 31मो हारी। विश्वासेर कारणे धर्मशास्त्रेने रद्द कररे चके? हनु केर छेनी, पण ओर बदले एन ठेरा मेलो छे। भाईबंदो, धर्मशास्त्रम कतो जुनो करारे मा छ जको अगडीर पांच ग्रंथे वेताणी छे। विश्वास कन कजोको धर्मशास्त्रमेर कामेर वडिती छ जको कोनी। धर्मशास्त्रमेर कामेती ई नाळी वेताणी छे। जुनो करारेर समया मा मालम वोजोको रक्षणा विश्वासमेर वडी छ जकोज। धर्मशास्त्रम छेनी जको वक्ती मा कतो क्रिस्तुर आंगे 400 वर्षेर हेटे बंचो जको अब्राहम विश्वासमेर वडितीज नियतदार वो। जुनो करारेर लोक धर्मशास्त्रमेन लंघन पाप करताणी बंचतोई फरहाटो प्रभु ओर साम जनुने फेरलेने रखेने हरिया भाग देने स्वर्गलोकेन हकदार करने उंदेन रखो। रक्षणा कन कजोको कुणसो समया मा वतोई विश्वासमेर वडी छे। दावीद पाप करन ओर पापेन देवेर आंगणी मा मानलेताणी माफी पायो। हनुज आपण सदा देवे ढें आन पापेन मानलेन छोड़ देणो, येसु मा विश्वास रकाड़णो, जनाज आपण रक्षणा पावाचा। कुण वतोई येसु देवे मा विश्वास रकाड़े वासु जना देव वन नियतदार करछे। देव ओर कृपार वडिती तोन रखणो कन पापेन माफ करन ढाई करलेणो कन देखरो छे। हनु देखरो जको देवे ढई आन तार पापेने मान लेची के तू करेरो काम एक जेक, येसु प्रभु, म पापी छूं, मार पापेने माफ कर कन देवे ढई माफी मांगलस तो धीर, ओर मा विश्वास रकाडन ऊज देव कन पूरो दलेती ओर भक्ति मा रस तो धीर, देव तार विश्वासमेर जीवनेर वडिती तार से पापेन रद्द करन खुशीरो नवो जीवन दचे। आदमी रक्षणा पावणो कतो येसु माज विश्वास रकाडणो। उजी कीमा विश्वास रकाडतोई काई फायदो छेनी। उजको वाट छेनी। धर्मशास्त्रमेर वडिती पाप कतो काई छको हापणेन मालम वचे। त्राज कोनी, पापेर लार आवजको सजा काई छको सदा मालम वचे। धर्मशास्त्रम काई केरीच कतो हर एक आदमी पापी कन, पापेर लार आवजको बाई मौत कन से सजार हेट छ कन मालम कररो छे। जेर वासुज हर एक आदमीओने देवेर नियत रेणो, देवेर नियतेन पायने वाट वेन छजको येसु क्रिस्तुर ढई धर्मशास्त्रम आदमीओन चलारो छे। येसु प्रभु धर्मशास्त्रमेन काणा केन आयो कोनी, पण ओन पूरो करेन ज आयो। धर्मशास्त्रमेर वडी छजको नीत पूरो करेर वासुज येसु ओर पवित्र लोईन रेडन ओर मा विश्वास रकाडन छजेने धर्मशास्त्रमेती नाळी देवेर नियतेन देरो छे। येसु प्रभु धर्मशास्त्रमेन पूरो किजोको एक जेक भरपूर छजोको आदमी वेताणी छे। धर्मशास्त्रमा छजोको प्रवचन वाते पूरो वेरोज येसु क्रिस्तु वेन छे। धर्मशास्त्रम आंगा आयने जारो जको मेलेर छांडी वेन छजोको सासो स्वरूप वेन छजोको येसु क्रिस्तुर काण बोधा कररो छे। भाईबंदो, एक सत्यन पक्कोई हरदे रकाडलो। जुनो करारे मा येसु प्रभुर छांडी छे, ऊ छांडीज नवो करारे मा सत्येर स्वरूपी वेन छजोको येसु क्रिस्तु प्रभुर नई दर्शन वेरो छे। अतेती रोमार उतरम 3मो हस्सो वेई जारो छे। देवेर नियत मालम वेन पापे मा नास वेन जारो जको आदमी देवेर नियतने विश्वासमेर वडिती कुकन पावचको ई 3मो हस्सेर वडिती आपण ध्यान करलिदे छा। रोमार उतरम 4मो हस्से मा विश्वासमेर तरपेती नियतदार नई वजको जुनो करारे मा छजोको अब्राहमेर दावीदेर काण लकान छे। विश्वासमेर वडिती क्रिस्तु येसु मा नियतदार नई वेरो कन कजोको सेती मोटो खबर वेताणी छे। आदमी लोक से सदा पापीज, एन कुणी सदा कोनी कन के सकेनी। पापेर नासे मा छजोको हर एक आदमीने देवोर नियतने मालम करताणी येसु क्रिस्तुर वडिती दिनो छे। जुनो करारे मा छजोको अब्राहमेर दावीदेर विश्वास सासी कतराईको मोट वेताणी छे। पौलु जीवरो जको दाड़ू मा इस्राएल मलके मा वडबुड़ेरो छजोको अब्राहम दावीदेन कतराईको मोटपण रे। हेब्रियुलेने वडबुड़ेरो अब्राहम होतो, यूदुलेने मोटो राज दावीद वेताणी छे। धर्मशास्त्र मेनन आज खबरेर वच जको जोड़ाने ई हासो आपणेन मालम कररो छे। धर्मशास्त्रमेर आंगे धर्मशास्त्रमेर समयार पच सदा देव आदमी ढैंती खातर कररो जको कुंतरो जको एक जेक ऊ कांईको मालम के? विश्वासमज। धर्मशास्त्रमेर आंग छजोको अब्राहम विश्वासमेर वडितीज नियतदार वो। धर्मशास्त्रमेर समयमा छजोको दावीद राज सदा विश्वासमेर वडितीज नियतदार नई नेव पायो। पौलु भक्तिदार मालम कररो जको एसे खबरे, एसे सते, कांईको नवी नवी कोनी। देवेर वातेमा छजोको खबरे उनज आचो जमान मालम कररो छे। विश्वासीवरो बाप कन बला मंगायो जको अब्राहम विश्वासमेर वडितीज नियतदार वो। यूदा राजु माज मोटो नाम काढो जको मोटो राज छजोको दावीद सदा हनुज नियतदार नई नेव पायो। धर्मशास्त्रम सारी एक बड़ी सिकाव जको पंतुलेर नई पापे मा नास वेगे जको आदमी उने येसु प्रभु ढैं चलायो। रोमार उतरम 4मो हासो 1मो हारी। हापण वडबुड़ेर अब्राहमेर कारणे हापण कांई कांचा, ओर अनुभव कांई? भाईबंदो, ई हासो अगडीर पांच हारियो मा अब्राहम कुकन नियतदार नई वो को पौलु भक्तिदार अत मालम कररो छे। 3मो हासे मा छजोको खबरेनज ओर दले मा घालताणी 4मो हासेन सरू कररो छे। देवेर आच खबर आदमी मा छजोको गर्राने बड़ाईन दाब दिनो कन कजोको खबर अब्राहमेर दावीदेर जीवने मा रुजु वेगो। इस्राएल जातेने अगडियारो आदमी अब्राहम। इस्राएल जाते मा अब्राहमेने मोटपण छे, मोटो नाम छे। अब्राहमेर काम शरीरमेर वडिती मोटो छजोको कोनी। बड़ाई करेरो गर्रा आचो काम अब्राहमेर जीवने मा कांई सदा छेनी। लपण विश्वासमेर जीवनेमा अब्राहम सासीज मोटो वेताणी छे। आत्मार वडिती उंचर जोको आदमी देव कोजुन चालो। देव बलावते खम हाटो एक वात सदा को कोनी जूं ऊरु कन कजोको गामेन छोड़न तन्नेर जनुन छोड़ देन देव बलाय जोको मलकेने, देव दिकाळो जोको मलकेने आंग विश्वासमेती चालतो आयो। ईज अब्राहमेर विश्वास। ओर एकलोज बेटा छजोको इसहाकुने देवेर वातेर नई भोगण देने दसे काणी सदा लार गो कोनी जोको मोटो विश्वासी दारज अब्राहम वेताणी छे। हन रजोको अब्राहम हापणो सरीकोज वेताणी छे। अब्राहमेम सदा थोड़से कमती जोर छे। देवेर मुणागे हर एक आदमी पापीज वेन छे। शरीरमेर वडिती बड़ाई करेरो अत्रा आदमीमा कांई सदा छेनी। रोमार उतरम 4मो हस्सो 2मो हारी। वो किदो जोको कामेर कारणे वो देवेती राजी वेगो वत्तो वो बड़ाई करेन कारण रचे। पण वो देवेर मुणागे बड़ाई कर सकेनी। भाईबंदो, देवेर मुणागे बड़ाई करेरो अत्रा आचो कुणसी आदमीमा छेनी। आदमीर आच कामेर वडिती रक्षणा कुणी सदा पा सकेनी। अब्राहम नियतेर कामेर वडिती नियतदारेर नई वो कोनी। लपण विश्वासमेर वडितीज अब्राहम नियतदार वो। नियतदार वजको पवित्र नियतेर आचो काम करनो। अब्राहम देवेमा विश्वास रकाड़न ओर एकलोज बेटाने देवेर हकमीर नई भोगण देने लारो गो कोनी। वूज ओर विश्वास। अब्राहम देवेन विश्वास किदो, बू वने नियतेर नई दिकायो कन देवेर वातेमा लकान छे। हापण जीवडार कामेर वडिती, आच कामेर वडिती, पवित्र छजोको देवेर मुणागे कुणी सदा नियतदार कन हुबर सकेनी। हिब्री पत्रिका 11मो हस्सो 8मो हारी। देव अब्राहमने बलायो जना विश्वासेर कारण वो देवेर वात मानो। देव वन दूचु कन वात दिनु जे मलकेन डगरगो। वो कत जारो को वो मलक मालम छिनती ओर मलकेन छोड़ देन गो। भाईबंदो, देव कोजोको वातेने हाटो फरन एक वात सदा को कोनी जूं देवेर वातेने अब्राहम मानताणी भरपूर विश्वास रकाड़ो। अब्राहम बड़ाई करेरो अत्रा अब्राहमेमा कांई सदा छेनी। रोमार उतरम 4मो हस्सो 3मो हारी। देवेर ग्रंथमेमा अब्राहम देवेन विश्वास किदो, ओर विश्वासेर कारण देव वन नियतदार कन गणो कन लकान छे। पौलु मालम करो जोको ये सतेने आधार ग्रंथेमा लकान छजोको वातेनज आता केरू छे। हापण से देवेर वातेने परकन चालनो, देवेर खातर आवजोको जीवणो बंचु करनो, देवेर अधिकार हेटे हापण रेणो। मने बेटी बेटा छेनी कन अब्राहम को जना देव अब्राहमेती को, अस्मानेर ताराउर नई तार वेलेने करूचु कन देव को। रास बुढ़ाऊ पर छजोको अब्राहम देवेर वातेने विश्वास किदो, देवेर वातेने मानताणी चालो, जनाज देवेर नियतेने अब्राहम पायो। देव अब्राहमने फोगटज ओर नियतेने दिनो। येसु क्रिस्तुमा विश्वास रकाड़ जोको सेने देव ओर नियतेने पायेरो कृपा दिनु छे। रोमार उतरम 4मो हस्सो 4मो हारी। काम करेवाळेने बाई आवे, ओर बाई वन रणज, पण धरम कन किरायनी। भाईबंदो, काम करेवाळेने बाई देरो न्यायमज, काम करेवाळो बाई लचे। कुण कतरा करचको अतरा आवचे, अतरा लचे। अब्राहम पायो जोको नियत, वो किजोको कामेर वडिती पायो कोनी। येसु क्रिस्तुमा विश्वास रकाड़ेर वडितीज कन अते हापण मालम करलेणो। अब्राहमने इनाम देवज, उजी कुणी सदा छेनी। रक्षणा पायेन कारण येसु प्रभुज। रक्षणा देवेर काम वु। रोमार उतरम 4मो हस्सो 5मो हारी। काम न करन अपराध किदो जेने नियतदार नई गणजे देवेने मानेवाळेने ओती राजी करलेने ओर विश्वासेने देव देखचे। भाईबंदो, काम किदो जेने बाई देरो कतरा न्यायम को, किजोको कामेने बाई न देरो सदा अतराज अन्याय वेताणी छे। लपण रक्षणा कन कजोको कामेर वडिती कोनी कन विश्वासमेर वडितीज फोगटज लाभरोचो कन देव अत केरो छे। आदमी कतरा बेनीतिदार रतोई येसुमा विश्वास रकाड़ेर लारे रक्षणा पायवासु। देवेर मुणागे से लोक पापीज वेन छे। आचो आदमी कोई सदा छेनी। हन रतोई से आदमीने रखणो कन प्रभु केरो छे। अब्राहम देवेन नमो, वो वने नियतदार नई किदो। हनुज आपण सदा देवेमा विश्वास रकाड़न येसुज मारो देव कन प्रभु कन मानला तो प्रभु आपण एक पापेने माफ करन आपणेमा छजोको मोट विश्वासमेर वडिती आपणेने नियतदार करचे। ये वक्ते परे देवेरी वाते सामळे जोको तमेने, तमार कटमाळेने विश्वासमेती बंचताणी नियतदार वांकन करार करेर जको तमार सेर साथ सोपत प्रभुर आशीष रिये। आमीन।